कंदा कोटा खां रिपोर्ट कर रहियो आहे अब्दुल ख़ालिक चाचर। कश्मीर ज़िले जा धाड़ेल पुलिस खां ॾाढा थी विया। सरेआम रोडनि ते निकिरी आया ऐं कश्मीर ज़िले जी पुलिस सिर्फ़ माल मिलण जे कढ लॻा। कश्मीर ज़िले में पुलिस अमन अमान कराइण में नाकाम थी विया। कंधाकोट लॻे धाड़ेलनि जो ईंदड़ वेंदड़ गाॾियुनि खां फुर करण लॻा। धाड़ेल कार ते फायरिंग करे ॾिनी। 2 लख खां वधीक रक़म फुर। हिकु सीडी मोटरसाइकिल, हिकु 125 मोटरसाइकिल फुर करे आसानी सां फरार थी विया। पुलिस ख़ामोश बणियल। तफ़सील मूजिब कश्मीर ज़िले जा धाड़ेल पुलिस खां ॾाढा थी विया। सरेआम रोडनि ते निकिरी आया। कश्मीर पुलिस सिर्फ़ माल मिलण में मसरूफ़ थी विया। कश्मीर पुलिस अमन अमान कराइण में नाकाम थी वई। कंधकोट लॻे बख्शापुर थाणे जे हद पीपीएल गैस फील्ड धाड़ेलनि जो कार जे हथियारनि जा मुंहं खोले छॾिया ऐं फायरिंग करे ॾिनी, जंहिं जे नतीजे में धाड़ेलनि हथियारनि जे ज़ोर ते रहीम खोसो खां 2 लख खां वधीक रक़म ॿियो सामान फुर करे फरार थी विया। जॾहिं त धाड़ेल हिकु सीडी मोटरसाइकिल ऐं 125 मोटरसाइकिल बि फुर करे फरार थी विया। अहिड़ो इतला पुलिस खे ॾिनो वियो, पर पुलिस वाक़िए वारे हंधि न पहुती। होॾां धाड़ेलनि जे हथां फुरिजी वियल रहीम खोसो सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे ॿुधायो त 7 खां वधीक धाड़ेल हुआ जेकी मोटरसाइकिल ते सवार हुआ। कार खे बीहण जो इशारो कयो वियो। न बीहण ते धाड़ेलनि सिधा फायर करे ॾिना। धाड़ेल मूंखे हथियारनि जे ज़ोर ते रोक 2 लख रुपया खां वधीक रक़म ॿियो क़ीमती सामान फुर करे विया आहिनि। उन्हनि एसएसपी कश्मीर बशीर अहमद बिरोही खां मुतालबो कयो आहे त वाक़िए जो नोटिस वठी फुर थियल सामान वापसि कराए ॾिनो वञे।